राजभवन म आज राज्यपाल ह डॉक्टर चटर्जी अउ विश्वविद्यालय के कुलपति मन ले करिन हावे सौजन्य भेंट। राज्यपाल रमेन डेका से आज डॉक्टर चटर्जी ह सौजन्य मुलाकात करिन। ए बेरा में डॉक्टर चटर्जी ह अपन कामकाज के बारे में राज्यपाल से चर्चा करिन अउ उन्ना अपन संस्था के बारे में भी जानकारी दिन। राज्यपाल ह किहिन कि वो छत्तीसगढ़ में भले ही नवा हे, लेकिन यहाँ के सामाजिक कामकाज, यहाँ के लोगन मन के कल्याणकारी भावना और यहाँ के अलग-अलग सामाजिक संगठन के प्रवृत्ति से वह पहले से काफी परिचित हे। एखर सेती उनला छत्तीसगढ़ में सामाजिक संगठन, शैक्षणिक संस्था मन से जुड़े लोगन मन से मुलाकात करके काफी उच्च स्तरीय जानकारी प्राप्त होथे। आज ही राज्यपाल से कुलपति ह घलो मुलाकात करिन। ए बेरा में कुलपति ह अपन विश्वविद्यालय के शैक्षणिक और उच्च शिक्षा के अलावा शोध अनुसंधान से जुड़े जानकारी भी दिन। राज्यपाल ह किहिन कि उच्च शिक्षा के जरिए समाज के विकास बर भी संस्थान मन ला प्रयास करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।